के होता तो महीना के भोरा ही जगावे, मीठी मीठी बोलिया से अपने रिझावे। अनन्या डीजे, अनन्या डीजे, अनन्या डीजे। महीना के भोरा ही जगावे, मीठी मीठी बोलिया से अपने रिझावे। तब के हुआ धी, तब के हुआ धी निजिया बोलावेला तो मैया हमार जगली। तब के हुआ धी निजिया बोलावेला तो मैया हमार जगली। लहलकी किरनी दिनेश गौर, दिनेश गौर, दिनेश गौर। कुहू कुहू जब कोई लरिया हो गावे, अरे लहलकी किरनिया रंगनावा में आवे। कुहू कुहू जब कोई लरिया हो गावे, कि भोरे बनवा में, हाँ भोरे बनवा में मोर जब बोलेला ता मैया हमार जागेली। भोरे बनवा गौर डीजे, सोनवारा बाजार, रानी की सराय, आजमगढ़। मोबाइल नंबर 76 19 90 65 19। के होता जल्दी कुली चुनरिया ले आवे। अनन्या डीजे, अनन्या डीजे, अनन्या डीजे। के होता जल्दी कुली चुनरिया ले आवे, के हो पैजनिया न धुनिया गढ़ावे। त बोला के हो, त बोला के हो हौला वाली आवेला तो मैया सिंगार करेली। त बोला के हो हौला वाली आवेला तो मैया सिंगार। दिनेश गौर, दिनेश गौर, दिनेश गौर। चुनरी टिकुलिया बजा जवाली आवे, नथिया पैजनिया हो सोनारा गढ़ावे। हाँ चुनरी टिकुलिया बजा जवाली आवे, नथिया पैजनिया हो सोनारा गढ़ावे। कि जब मलिया, हाँ जब मलिया अढ़ावे, अनन्या डीजे, अनन्या डीजे, अनन्या डीजे। मैया सिंगार करेली। जब मलिया अढ़ाउला वाली आवेला तब मैया सिंगार करेली। मैया सिंगार करेली। दिनेश गौर, दिनेश गौर, दिनेश गौर। के हो नारिया लावा चुनरिया चढ़ावे, के हो पूरी हलवा के भोगावा लगावे। के हो नारिया लावा चुनरिया चढ़ावे, के हो पूरी हलवा के भोगावा लगावे। त के हो गावे, त के हो गावे बोला यारा की बचारा बाता मैया डर सहन देली। सोनवारा बाजार, रानी की सराय, आजमगढ़। मोबाइल नंबर 76 19 90 65 19। नहरिया चुनरिया का भगता चढ़ावे, पंडित जी पूरी हलवा भोगावा लगावे। हाँ हाँ नहरिया चुनरिया का भगता चढ़ावे, पंडित जी पूरी हलवा भोगावा लगावे। अनन्या डीजे, अनन्या डीजे, दिनेश गौर।